बस तय हो गई कि आंधी आवे वाला बा। माने हई एंट्री ट्रैक्टर पर पूरा देसी तरीका से गाना पूरा एकदम बवाल करे वाला बा। भाई भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह के सामने केहू टिकेला ना। जब पावर स्टार पवन सिंह के गाना आवेला दूर दूर तक ले केहू नजर ना आवेला। और अब की पवन सिंह ठान लेले बड़न कि भाई नजरे ना एकदम साफा बिलवाइए देम। काहे से कि जौना हिसाब से पवन सिंह के आंधी आवता, जौना हिसाब से पवन सिंह काम कर रहल बड़न, एकदम इहे सब केहू के इहे लागत हुई। तारा लोग के लागत हुई तो कमेंट बॉक्स में जरूर बताइए। हाँ, धनिया में पनिया के जौन बा कि टीजर तारा लोग के देखे के मिलल हुई। अबे से कुछ देर पहले रिलीज भइल आदित्य फिल्म पर, बहुत धमाल बहुत कमाल, ओकरे बारे में बात करे वाला बनी। सबसे पहल का बात कि ट्रैक्टर पर एंट्री, पवन सिंह के ट्रैक्टर पर एंट्री, धनिया में पनिया। तार लोग के एगो गाना के याद आवता, कुची कुची खाई में चटनिया ये जान, याद आवता? उषा फिल्म से रहे, विक्की भैया के टीम से। तो भैया वही गानवा के का कॉपी पेस्ट कइल गइल बा। कैसे कि भैया ओहू गानवा में पवन सिंह के एंट्री जौन भई रहे उ ट्रैक्टरे पर भई रहे। आ जेंगा हीरोइन के एंट्री भई रहे वो मटके लेके टाइप के कुछ ऐसा के टाइप के एंट्री भई रहे। तो का वही के कॉपी पेस्ट कर दिहल गइल बा ये वीडियो में। गाना सुनला के बाद पता चली कि गाना कैसन बा, लेकिन म्यूजिक जौन बा एकदम धमाल बा, एकदम कमाल बा, पावर स्टार पवन सिंह के लेवल के। प्रिया रघुवंशी के जोड़ी जौन बा पवन सिंह के साथ है बहुत बिजोड़ भाई, कमाल मचा दी है भाई। एकदम बवाल, बुझाते नहीं खे कि ना हलो, समझाता रहो नु, बुझाते नहीं खे। आप पवन सिंह के एंट्री, भाई पवन सिंह के एंट्री एकदम कौनो गाना होखो, पवन सिंह एंट्री अपना हिसाब से करेलन, धासु करेलन। ट्रैक्टर हमरा लागत कि हमरा हिसाब से जौन बा कि एकरा के देसी लुक देवे खातिर कइल गइल बा, लेकिन एकरा से कुछ अलग भी हो सकत रहला, कुछ अच्छा भी हो सकत रहला। काहे से कि पहले एगो पवन सिंह के गाना आ चुकल बा सन जौना में हमनी के ट्रैक्टर देख ले बानी सन। लेकिन भाई इंतजार करो लोग, गाना जब फुल रिलीज होई तब कितना बवाल करता। बता दी ये गाना में पवन सिंह आ शिल्पी राज गइले वालो धनिया चटनिया ये जान कितना बड़का रिकॉर्ड बनैले रहे, तू लो जाना तर लो। तो वही लेवल के कुछ देसी गाना जौन बा धनिया में पनिया, ठीक बा, देसी गाना, देसी टाइप के गाना जौन बा ई होखे वाला बा। पावर स्टार पवन सिंह आ शिल्पी राज के लिखले बड़न रोशन सिंह विश्वास, जौना में तो हमरा नहीं लागत कि कोनो कमी निकाल पावल जाई। काहे से गाना होई तो एकदम बवाल होई। धीरे धीरे देखो इनका लोग के लिखल गाना धीरे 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 एकदम बम गोला खानी फाटेला। तो वो लेवल के इनका लोग गाना आवेला। तो कुछ बवाल, कुछ कमाल, कुछ हट के जौन बा कि पवन सिंह हर बारी करे के जानल करे खातिर उम्मीद बा कि एहू बेरा कइले हुईन बहुत बवाल गाना। अब तार लोग के इहो बता दी कि कब रिलीज होता है। काल सुबेरे 6:45 पर आदित्य फिल्म से पवन सिंह के गाना, जौना गाना के नाम बा धनिया में पनिया, प्रिया रघुवंशी, पवन सिंह शिल्पी राज, बवाल गाना रिलीज हो गया भाई। पर तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताओ लो। आदित्य फिल्म पर टीजर रिलीज हो गई, जाकर देख लिया लो। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक खातिर।